किसान वाणी प्रोग्राम दे प्रायोजक न कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। किसानों की आमदनी में वृद्धि और उनके जीवन में खुशहाली, यही है संकल्प, जिसे साकार करने के लिए मिशन मोड में कार्य कर रही है भारत सरकार। इसी दिशा में एक ठोस कदम है ई समृद्धि पोर्टल, जिसे नेफेड ने बनाया है। इस पोर्टल का उद्देश्य पंजीकृत किसानों के लिए फसल की खरीद और पैसे के भुगतान की संपूर्ण प्रक्रिया को सरल और पारदर्शी बनाना है। पोर्टल पर पंजीकरण की प्रक्रिया बेहद आसान है। किसान अपने मोबाइल या कंप्यूटर से ई समृद्धि वेबसाइट या ऐप पर जाकर पंजीकरण कर सकते हैं। पैक्स और एफपीओ के माध्यम से भी पंजीकरण किया जा सकता है। ई समृद्धि पोर्टल पर फार्मर रजिस्ट्रेशन पर क्लिक करें और अपने विवरण और आधार नंबर के साथ पोर्टल पर रजिस्टर करें। ये क्यूआर कोड स्कैन करके भी किसान अपना पंजीकरण कर सकते हैं। रजिस्ट्रेशन के उपरांत किसान अपनी उपज को एमएसपी पर नेफेड के माध्यम से बेच सकते हैं और यदि बाजार मूल्य अधिक है तो बाजार में भी बेच सकते हैं। यानी तूर, मसूर और उड़द की एमएसपी पर खरीदी की 100% गारंटी देता है नेफेड। नेफेड द्वारा पैसे का भुगतान नेफेड अकाउंट से सीधा किसान के खाते में किया जाता है। इस प्रक्रिया में नेफेड और किसान के बीच कोई अन्य मध्य एजेंसी नहीं होती है। किसान इस पोर्टल के माध्यम से सरकार द्वारा किसानों के लिए चलाई जा रही कई योजनाओं का लाभ ले सकते हैं। नेफेड से पंजीकृत किसानों को मिलता है फसल के सही दाम पर बिक्री का भरोसा। अगर आप किसान हैं तो आप भी ई समृद्धि पोर्टल का लाभ ले सकते हैं। पंजीकरण कराओ, फसल का उचित मूल्य पाओ। कृपया दिए गए क्यूआर कोड को स्कैन करके पंजीकरण कराएं। कार्यक्रम सुनने आह्ले सभनें भ्राएं गी ते रोशनी जी, तुसें गी बी जै हिंद जी। जी, जै हिंद लंबरदार जी, तुसें बी ते सभनें सुनने आह्ले साढ़े जिमीदारें भैनें भ्राएं गी बी जै हिंद ऐ जी। होर सनाओ भई, डंगर बच्छा ठीक ऐ? हां जी, डंगर खेतर खलारे ठीक चला दे न? हां जी, बिल्कुल। कनका दी फसल कैसी ऐ इस बारी तुं'दे आह्ली बक्खी? हां जी, ठीक ऐ जी, उम्मीद ऐ कि शैल गै परोस करग, पर इक गल्ल ऐ कि जेह्ड़ी बरखां घट्ट थोह्ड़ियां होइयां ना, ओह्दा थोह्ड़ा बिंद ऐ। बिल्कुल, जिस बेल्लै जरूरत ही उस बेल्लै होई निं। हां जी। और चलो जी भई, हून केह् करना, उप्पर आह्ले उप्पर ते कोई जोर निं होंदा। बिल्कुल जी। दिक्खो जी, मौसम इच दिक्खो बदलाव गै लगभग आई चुके दा। बिल्कुल जी। जिस बेल्लै बरखा कनी दी लोड़ होंदी ऐ, उस बेल्लै बरदी निं, जिस बेल्लै लोड़ नेईं होंदी ऐ, जी। उस बेल्लै बरदी। और दूआ एह् दिक्खो तुस, पैह्लै अन्नै बाह् जेह्ड़ी कटाई ऐ, ओह् दरख्तें दी होई चुकी दी ऐ। हां जी, बिल्कुल जी, अस गै जिम्मेवार आं इ'नें सारी चीजें दे। जित्थै महाराज भई पैदावार होंदी ही, कनक, मुंजी रगदी ही, उत्थै हून महाराज मकान दछत्ते लेई पेदे पौन। हां जी, बिल्कुल जी, बड़ा बदलाव होई गेदा। ते भाई आखदे बदलाव अच्छे आस्तै होंदा, पर जेह्ड़ा एह् हून सानूं बदलाव दिक्खने गी मिला 'रदा ऐ, एह् भाई अच्छा निं ऐ। हां, ते दूआ महाराज एह् ऐ कि अस अक्सर चौकड़ी च गल्लबात करदे गै रौह्ने आं भई राही बाही दे कन्नै कन्नै इस कन्नै रलदे मिलदे जेह्ड़े कम्म न, उ'नेंगी बी जरूर हत्थ पाना चाहिदा। हां जी, बिल्कुल पाना चाहिदा। दिक्खो, जेह्ड़ा साढ़े करसान भ्राऽ न, जिन्ने कम्में च हत्थ पाङन, आमदनी दा साधन बनदा। बिल्कुल। और कम्म महाराज इस कन्नै केह् होंदा भई तुं'दी राही बाही बी कोई फर्क निं पौंदा। हां जी, होर केह्, दिक्खो, अजकल ते सखलाइयां बी दित्तियां जंदियां न। बिल्कुल दित्तियां जंदियां महाराज। ते भाई, हून साढ़ी महिला करसान बी जेह्ड़ियां पिच्छे निं हैन। बिल्कुल, ओह् बी सारे कम्में च हत्थ पा दियां न। हून महाराज मूंढे कन्नै मूंढा लाइयै कम्म काज करा करदियां न और हर खेतर च कम्म करा करदियां न। हां जी, हून दिक्खो भाई, हून फुल्लें दा बी अग्गें जेह्ड़ा कम्म, हून जेह्ड़े तुस लग्गा दा कि अग्गें अग्गें नराते बी आने न, ते भाई, फुल्लें दा ते बड़ा शैल कम्म ऐ जी। ओह् दिक्खो जी, फुल्ल अस बाह्रा जेह्ड़े गुआंढी रियासतां न, उत्थूं मंगवाने आं। बिल्कुल। और अगर करसान भ्राऽ इस बक्खी होर गैं भरन, हालांकि गैं भरी दी ऐ उ'नें, ऐसी गल्ल निं ऐ, होर भरन, ते मिगी लगदा ऐ कि होर फायदा होई सकदा। हां जी, बड़े कम्म होई गे, जि'यां मधुमक्खी पालन होई गेआ, बिल्कुल। मछली पालन होई गेआ, खुंबे दी काश्त होई गेई, बड़े सारे कम्म न। वाह भाई, अपना दुधारू पशु तुस रक्खी सकदे ओ। केईं ऐसे कम्म न जिसदी सिखलाई बी मुतलका मैह्कमा दिंदा, महाराज। हां जी, बिल्कुल बी। दिक्खो, आखने आं कि करसान भ्राऽ साढ़ा बेह्ला निं बौंह्दा। नेईं बौंह्दा। हां जी। और एह् ऐ भई राही बाही च बी कोई फर्क निं पौंदा। हां जी, ते कन्नै कम्म करदा गै चंगा लगदा। चंगा लगदा। और केईं बारी केह् होंदा कि समां अगर मारेआ बी जंदा ऐ, जी। ते जे तुसें कोई रलदे मिलदे कम्म होर रक्खे दे न, ते घर घ्रिस्ती दा जेह्ड़ा निर्वाह ओह् बी शैल होंदा। बिल्कुल जी। हैं जी। और दिक्खो महाराज, भाई मधुमक्खी बी पाली सकदे न। हां जी। भामें ओह् महिला करसान न जां मर्द मुनस करसान न, भाई रखदे, ओह् रक्खी दियां बी। हां जी, दिक्खो, एह् जेह्ड़ा कम्म ना, एह् तुस निक्के स्केल पर शुरू करी सकदे ओ, सत्त अट्ठ पेटियां लाइयै करी सकदे ओ। एह् निं ऐ कि भाई बड़ा शुरू च गै तुसें बड़ा बड्डा स्केल पर कम्म शुरू करना। और महाराज, भाई जिसले चिर तजर्बा निं होऐ ते निक्के पैमाने उप्पर गै करना। बिल्कुल जी। ते जिस बेल्लै महाराज तुसेंगी पता लग्गी जाग भाई मखीर कि'यां लैना, कि'यां कड्ढना, डब्बे कुत्थै रक्खने न, किन्ने रक्खने न, ते फ्ही अपने आप कम्म चली जंदा। और सारें कोला बड्डी गल्ल एह्, बिकी जंदी चीज, शुद्ध चीज होऐ घर ते लोक महाराज भाई पारतां पाई पाई पुज्जी जंदे। बिल्कुल, बिल्कुल। ते इस वास्तै महाराज भाई इस बक्खी बी हत्थ जेह्ड़ा ऐ अजमाना चाहिदा। ते गल्लबात बी सनानी ऐ महाराज भाई। हां जी, हून भाई गल्लबात बी करसानें भ्राएं गी इंतजार होंदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल होंदा। सुन लैन्ने आं ते कन्नै सारे करसान भ्राऽ बी सुन लैन जेह्ड़ी कीती दी ऐ महाराज असें अपनी महिला करसान हुंदे कन्नै। अच्छा। सिमरन, अनु ते मुस्कान होर। ते कन्नै भाई, हां जी, इक एक्सपर्ट एग्रीकल्चर ते उंदे कन्नै बी असें गल्लबात कीती दी ऐ, वीणा वजीर होर। एह् महाराज भाई मधुमक्खी पालन दे माहिर न। हां जी। ते आओ इंदी गल्लबात सुनने आं भाई एह् केह् आखदे न। हां जी, चंगा जी। करसान भ्राओ, महिलां खेतरें च ते कम्म करदियां करदियां न, पर अजकल कृषि विभाग च बी महिलां जेह्ड़ियां न, ओह् उद्यम कन्नै, बड़ी हिम्मत कन्नै, बड़ी दलेरी दे कन्नै, मतलब ऐ, कामयाबी दे कन्नै महिला किसानें गी बी समझांदियां न और दूए किसानें गी बी। तो अज्ज इ'यै नेहियां गै इक महिलां न साढ़े कन्नै, जेह्ड़ियां कि कृषि विभाग दे बिच कम्म करा करदियां न और एह् ट्रेनिंग देआ करदियां न मधुमक्खी पालन दी। एह् मधुमक्खी पालन दा कम्म इक ऐसा ऐ कि एह्दे बिच लागत कोई निं लगदी। तो अस इं'दे कन्नै गल्ल करने आं कि केह् केह् दसदियां न, जेह्ड़े इं'दे कोल किसान औंदे न ट्रेनिंग करने आस्तै, सिखलाई लैने आस्तै, उं'दे वास्तै केह् केह् स्हूलतां न जां उं'दे केह् केह् दसदियां न। गल्ल करने आं अस इं'दे कन्नै। सारें कोला पैह्लें अपना नांऽ दस्सो। जी, मेरा नांऽ वीणा वजीर हैगा। जी। में एग्रीकल्चर डिपार्टमेंट दी एम्प्लॉय गी आं। जी। में तुं'दे गी दस्सना चांह्दी आं कि एह्दे बिच HADP दे बिच प्रोग्राम हैगे न, जी। जिसदे बिच बी कीपिंग नू 80% जो है, प्रतिशत जो है सरकार दिंदी है, जी। 20% जो है वो अपनी लागत आंदी है। जी। ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ 35 ਪੇਟੀਆਂ ਦਾ ਯੂਨਿਟ ਦਿੰਦੇ ਹਨ ਮਹਿਲਾਵਾਂ ਨੂੰ। ਜੀ। ਇਹ ਸਰਕਾਰ ਨੇ ਜਿਹੜੀ ਸਕੀਮ ਰੱਖੀ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਉਹ ਚਾਹੁੰਦੀ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਸ ਖੇਤਰ 'ਚ ਮਹਿਲਾएं जो हैं बढ़ी चढ़ी के हिस्सा लेन, हाँ जी। ताकि जो है ਅੱਗੇ ਵਧਣ। जी। इस तरह ਦੇ संस्कार लेके कि अपनी आमदनी जो है वाधा किया जाए, ताकि घर परिवार जो है कुशलपूर्वक चले। दिक्खो, खेतर मते न, महिलां ज्यादातर दुधारू पशु पालने च जां फिर सब्जियां लाने च जां फिर फुल्लें दी खेती करने च, लेकिन उं'दे बिच बी लागत लगदी ऐ। एह् इक जेह्ड़ा तुसें जेह्ड़ा विशे चुने दा ऐ मधुमक्खी पालन दा, एह् कि'यां मतलब ज्यादा फायदा दिंदा, एह्दे बारे च थोह्ड़ा दस्सो हां पैह्लें। दिक्खो, कोई भी कम्म खोलन तो पैह्लें या करन तो पैह्लें तुसें गी पैह्लें खेत होना चाहिदा, जी हाँ। ठीक है, जमीन अपनी होनी चाहिदी, फिर बीज लेआना, फिर सीजन दिक्खना। जी। लेकिन इस विच तुसें गी कोई जमीन नहीं चाहिदी है। जी। सिर्फ पेटियां जिन्नियां, 35 पेटियां जिन्नी रखी जान, उन्नी दी जगह चाहिदी है। जी। ये स्कीम लैंडलेस फार्मर दे, मतलब कि जिसदे कोल जमीन नहीं है, ओह् भी इस प्रक्रिया नू अपनाई सकदा है। जी। ताकि वह अपना व्यवसाय जो है करी सकदा है। पेटियां रखन दे ही सिर्फ कम्म हैगा, बाकी जो शहद बनाना है, वो मधुमक्खी ने आपे बनाना है जाके। हाँ, हाँ, हाँ। कुदरत दा कार्य है, जी। जो मधुमक्खी की दित्ता गया है कि वह फूलां चों रस लेके, जी। उसदे अपनी प्रक्रिया अनुसार उस विच शहद बनांदी है ते लोग जो है मिट्ठा शहद, जिसे हम स्वीट रेवोल्यूशन कहंदे हैं, जी। उसदी बढ़ोतरी होंदी है। जी। जिस तरह तुसें कि हरित क्रांति सुनेआ होंदा है, उसी तरह सरकार जो है साडी स्वीट रेवोल्यूशन यानी कि मिठास की रेवोल्यूशन को बढ़ाना चाहती है, ताकि ये नवी नवी स्कीमां दे दौरान औरतां को दस्सा जाए कि किस तरह तुसी मधुमक्खी पालन दा व्यवसाय करी सकदे हो। जी। और इस दे दौरान असी जो है औरतां नू इत्थे शेरे कश्मीर यूनिवर्सिटी जो है, जी, लेके जांदे हैं, हाँ। जिस दे विच असी उन्हां नू हनी तों होर केह् केह् चीजां बना सकदे आं, जिस तरह दी असी तुसी जैम बनाना सिखांदे आं, जी। साबन बनदा है हनी तों, क्रीम्स बनांदियां न, जी। मोमबत्तियां वैक्स तों बनदियां हैगियां न, जी। मोम के गुड्डे हैं, उसदे ओह् बनानियां सिखाइयां। पंजवीं ट्रेनिंग है जो अभी तक चल रही है। इस दे विच औरतां ने बड़ा कुछ सिक्खेआ है। अलग-अलग औरतां ने आके इत्थे समान भी बना के सानू दस्सेआ है। मैं चाहंदी हां कि इक मधुमक्खी दे कन्नै अगर असी छे फायदे चुक सकदे हां, जी। ते क्यों नहीं इस क्षेत्र गी अपनाया जाए? हाँ, हाँ। देखो, किसान भैन भ्राओ, में तुहानू सिद्धी तरह गल्ल दस्सां, तुसी अगर कनक बोओगे ते सिर्फ कनक पाओगे, चावलां दी खेती करोगे ते सिर्फ चावल पाओगे। लेकिन मधुमक्खी कन्नै तुसी इक व्यवसाय कन्नै छे चीजां लेई सकदे ओ। इक ते पेटियां कन्नै तुसी शैह्द लैंदे ओ, दूसरा तुहानू पोलन मिलदा ऐ, प्रोपोलिस मिलदा ऐ, तुहानू रॉयल जैली मिलदा ऐ, हां जी, हां जी। पंजवां तुहानू बी वैनम मिलदा ऐ, हां जी, हां जी। और छठा तुहानू शैह्द मिलदा ऐ। मतलब, इक कम्म कन्नै तुसें छे फायदे अगर थ्होआ दे, तो मेरा मन्नना ऐ कि तुसें गी इस कार्य च बढ़ी चढ़ी के हिस्सा लैना चाहिदा ऐ ते बढ़ी चढ़ी के इस कार्य गी अपनाओ, ताकि तुसी भी इक सफल इंसान बन के अपनी जिंदगी जो ऐ खुशहाल कन्नै बिताओ। हून जेह्ड़ियां तुसें महिलां इत्थै थुआढ़े कोल सिखलाई लैन औंदियां न, जी, जी, जी। उ'नेंगी इत्थै आए दे कोई रौह्ने पौंदा रातीं जां केह् करने जो जो दूर दूर जगह तो हैं, जे रजौरी, पुंछ, डोडा, किश्तवाड़, फैसिलिटी सारी रैंह्दी ऐ इत्थै। FTC ऐ, हमारा फार्मर ट्रेनिंग सेंटर ऐ, ओह्दे विच ओह् रैंह्दियां न आके। पूरी फैसिलिटी ऐ, 7 दिन नाश्ते तो लेके डिनर तक सारी फैसिलिटी जो ऐ इत्थै एपीकल्चर डिपार्टमेंट। 7 दिन दे विच पूरा ट्रेंड होई जंदा? हां, एह् निं आखी सकदी कि पूरा 7 दिन च निकलियै तुसें 8 दिन च माहिर होई जाना, लेकिन 7 दिन च तुसें इन्ना संकल्प होई जाना, हां, में कर सकदी आं एह् कम्म। जी, जी, जी। सरकार जेह्ड़ी स्कीमां बनांदी ऐ, ओह् तुं'दे लाई बनांदी ऐ। तुसें हून कि'यां करना ऐ, ओह् क्षमता तुं'दी ऐ, क्योंकि सरकार दस्सी सकदी ऐ, कम्म करने दी क्षमता तुं'दी, राह् दस्सने दी जिम्मेदारी साढ़ी ते साथ देने दी बी जिम्मेदारी साढ़ी। तुस कार्य करने दी सिर्फ मन बनाइए, तुस इक कदम आगे आओ, ताकि तुसी अपनी सफल जिंदगी जो इत्थै कुछ महिलां आई दियां न। जी, जी, जी। थुआढ़े कोल? हमारे इत्थै ट्रेनिंग दी 50 बंदे ही एनरोल होंदे न इक ट्रेनिंग। जिस तरह इक क्लासरूम च 50 बंदे ही बैठदे न, ते इत्थै बी 50 ही, लेकिन उ'नें इन्नी जबरदस्ती कीती कि नेईं, मेरी देवरानी ने सिक्खना ऐ, मेरी देवरानी ने सिक्खना ऐ, असें एह् कार्य करना ऐ मैडम जी, करना ऐ। हां, हां, हां। तो ओह् जबरदस्ती उ'नें लेई आई दी नाल कन्नै, तो ताकि ओह् सिक्खे और एह् दो मिलियै कम्म करें। जज्बा तुसें अपने अंदर जगाना ऐ। जी, मतलब जिसलै बी कोई मुश्कल आवै, तुस उं'दे कन्नै घर जाने गी त्यार ओ, उं'दे जित्थै उ'नें कम्म जी, जी, बिल्कुल। कामयाबी कन्नै करा दियां बी हैन इसलै कुछ महिलां? हां, कुछ महिलां बड़ियां हैन। तुसें कठुआ दियां बबली देवी ऐ, सीमा देवी हैन, इत्थै जम्मू दी अखनूर दी अनीता मैडम ऐ कि बड़ी औरतां हैन मेरे कोल इस समें जिन्हां ने एह् कम्म कीता और बढ़ी चढ़ के वो इन्नी खुश हैं कि मैडम जी, अस शैह्द कन्नै बड़ी बड़ी चीजां बना दे आं। शैह्द इन्ना फायदेमंद ऐ कि जिन्ना तुस सोची बी नेईं सकदे। शैह्द किस तरह तुआढ़ी सेह्त दा ध्यान रखदा, किस तरह तुं'दी ग्रोथ गी बढ़ाग। में एह् आखनी चांह्दी आं कि तुसी आओ, जि'यां खंघ लग्गे ते तुस अदरक जां काली मिर्च चटांदे शैह्द गी, इसी तरह तुस दस्सो, घर कोई किसे बच्चे दे हत्थ जली जाए, तुस फटाफट बरनोल तुपदे जां डाक्टर गी सद्दी आओ जां डाक्टर गी दस्सी आओ, तुस फटाफट शैह्द पेदा तुं'दे कोल, शैह्द लो, शैह्द लाई दो, बच्चे दा हत्थ बिल्कुल ठीक होई जाना। शैह्द कन्नै ठीक? शैह्द कन्नै बिल्कुल ठीक होई जाना, ना कोई छाला पड़ना, ना कोई जलन होनी, ना कोई कुछ ऐ। तुसी मूंह च अक्खीं बिच बी केईं लोक हां, केईं लोक जेह्ड़ी मधुमक्खी बिल्कुल नीचे ग्राउंड ते अपना शैह्द बनांदी ऐ ना, जो एपिस सिराना कैंह्दे ऐ, जो बड़ी लड़ाकू टाइप होंदी ऐ, उसदा शैह्द तुसी देखो, सांबा का एक विजय करके एक बी कीपर है, मधुमक्खी पालक वाला, जो घर पैदा कीता दा होंदा ऐ, ओह् शैह्द उन्ना प्योर ऐ कि तुसी अक्खें च पाओ, तुसी अक्खें ठंडी होई जानी। तो तुसी दस्सो, रोजमर्रा जिंदगी, अज्ज इंसान मोटा होए ते कैंह्दा ऐ, सवेरे उठ के गर्म पानी च इक चमचा शैह्द लै लो। जेह्ड़े जेह्ड़े बड़े पतले बंदे, उं'दे वास्ते में दसदी आं कि हून ते सर्दियां खत्म हो गई, रातीं दुद्ध कन्नै इक चमचा, जे जो तुसी बच्चें दे विच चीनी ना मिला के, तुसी शैह्द मिला के, शैह्द तुसी बच्चेआं नूं पिलाओ और 40 दिन दे अंदर मैनू दस्सेओ, अगर तुं'दे बच्चे दा वजन नेईं बढ़ेआ ते। आज वजन करा के देओ, 40 दिन दे बाद उन बच्चेआं दा वजन दिक्खो कि बच्चे वजन किन्ना बढ़दा पिया। और जो बच्चे दिन ब दिन थकान महसूस करदे न, सवेरे उठी रोज उ'नेंगी शैह्द चटाओ। तो एह् सोचने वाली गल्ल ऐ कि शैह्द ते क्यों रैंह्दे ऐ, क्योंकि शैह्द दे इन्ने फायदे न। शैह्द जो ऐ साढ़े शरीर च जि'यां जि'यां खून संचार करदा, उ'आं उ'आं शैह्द खून गी बिल्कुल साफ करी देंदा ऐ। तां ही असी कैंह्दे आं कि शैह्द खाओ, स्वस्थ रहो। अगर शैह्द घर पैदा करो ते खुशहाल बी खुशहाल हो। जेह्ड़ियां थुहानू सुना करदियां न, जेह्ड़ियां कि नेईं इसदे बारे च जानदियां, उ'नेंगी केह् सनेहा देगे ओ कि थुआढ़े कन्नै ओह् अपना आमदनी बधाने वास्तै तुसी जो है अपना जो है जेह्ड़े दूर दराज र'वा करदियां, थुआढ़ी गल्ल सुना करदियां न। जी, जी। केह् आखना चाहगे ओ? में एह् आखना चांह्दी आं भैनो, तुसी बढ़ चढ़ के आओ इत्थै डायरेक्टरेट ऑफ एग्रीकल्चर तलाब तिल्लो विच, अरविंद सिंह रीन जी हैगे न, जां डिपार्टमेंट दे जो एपीकल्चर दे वर्मा सर हैगे न, उं'दे कोल आओ, मिलो। तुसी उ'नेंगी आखो, सानू ट्रेनिंगां चाहिदियां, असें दस्सो असें कि'यां जीना ऐ, किस तरह अपने व्यवसाय नू अग्गें बढ़ाई के अपने पति दा, अपने घर वालेआं दा साथ देना ऐ। जी, जी, जी। नंबर महिलाएं कन्नै शेयर कर हां जी, हां जी, हां जी। मेरा नाम वीना वजीर है। फोन नंबर मेरा लिख लीजिए आप, 700631 8535। बहुत महत्वपूर्ण जानकारी दित्ती ऐ, बहुत बहुत शुक्रिया जी। किसान भ्राओ, कृषि विभाग आह्ले ट्रेनिंग देआ करदे न इत्थै बक्ख-बक्ख किस्म दी मधुमक्खी पालन दी, सब्जियां लगाने दी, होर बड़ा किश। होर महिलां जेह्ड़ियां न, साढ़ी यंग जनरेशन जेह्ड़ी ऐ महिलाएं दी, नमीं पीढ़ी दियां युवतियां न, नव युवतियां, इं'दे कन्नै अस गल्ल कर दिक्खने आं। नांऽ दस्सो हां अपना। मेरा नांऽ सिमरन ऐ। केह्ड़ी जगह दा आए दे ओ? नगरोटा। अज्ज केह् इत्थै करन आए दे? ट्रेनिंग लैने गी कोई? हां जी। कैह्दी ट्रेनिंग लेई ऐ? इत्थै एपीकल्चर दी ट्रेनिंग ऐ। होर? मधुमक्खियां नू, मतलब एग्रीकल्चर, मतलब सारे जेह्ड़ी कुड़ियां न, जिन्नी बी साढ़ी न्यू जनरेशन, यंग जनरेशन ऐ, सारें नू एनू अडॉप्ट करना चाहिदा, एह्दे च कम्म करना चाहिदा, क्योंकि अग्गें अग्गें जेह्ड़ी चीजां ओह् घट्ट, जेह्ड़ी इस तरह नार्मल चीजां घट्ट होनी ते एह् वाली चीजां बिल्कुल नहीं होनी ऐ। ते जे अज्ज दी जनरेशन इन्नू अडॉप्ट करेगी ते अग्गें जाके वधिया कम्म होगा। एही चीजां अग्गें जानगियां ते एही चीजां कन्नै साढ़ा जेह्ड़ा नेशन ऐ ओह् बी अग्गें जाएगा ते जेह्ड़ी जरूरत आमदनी दा जरिया बनेगा। हां जी। रोजगार दा जरिया बनेगा। रोजगार दा जरिया बनेगा। अच्छा। कम्म करन दा जरिया बनेगा। हां, हां। केह् केह् सिक्खेआ इत्थै? इत्थै असीं सिक्खेआ किस तरह हनी नू बाक्स बगैरा विच लांदे ने, किस तरह सारा प्रोसेस हुंदा। इन्हां ने सानू सारा चंगे वधिया तरीके नाल दस्सेआ दा, किस तरह चंगे तरीके नाल कम्म करना, केह् केह् हुंदा, केह् पूरा प्रोसेस। पैह्ले पता हा? नेईं, पैह्ला निं पता सी। रानी मक्खी दा पता लग्गा हून? सारी जिन्नी बी सी, क्वीन, वर्कर, ड्रोन, हर इक दे प्रोसेस, सारा कुछ पता चलेआ किस तरह कम्म हुंदे ने इन्हां दे, किस तरह एह्दा पूरा ए टू जेड प्रोसेस इन्हां ने सानू दस्से दा। ते सानू वधिया, बहुत चंगा लग्गेआ सिक्ख के। केह् उ'नें आखेआ कि तुस थुआढ़ा कम्म शुरू करवाने अस? आहो, इन्हां ने आखेआ कम्म बी असीं करांगे। तुसी अगर तुहाडा इंटरेस्ट ऐ और अगर तुसी होर जिन्हां नू लिया सकदे ओ बंदे, ओह् लियाओ। असीं सारेआं नू अपनी तरफों, मतलब, जेह्ड़े बी चंगे तरीके कन्नै करांगे, कम्म बी थुआढ़े कन्नै बाकी कुड़ियां बी हैन? हां जी, एह् बी साढ़े कन्नै आई दियां ने, सिक्खन आई दी। कोई सिक्खेआ कि अपने घर इत्थै ग्रां जाइयै ते कोई ग्रुप बनागे ओ अपना, सेल्फ हेल्प जां कोई? सानू बहुत चंगा लगेगा अगर असीं इत्थों सिक्ख जांगे, अग्गें बी लोकां नू सखांगे ते होर कम्म बी करनगे। ते अग्गें अगर साढ़ा होर चंगे तरीके नाल होगा ते असीं होर अग्गें, अग्गें, अग्गें जागे, इन्नू होर अग्गें बधाना चाहेंगे। पढ़ाई कुत्थै तक कीती दी ऐ? मैं 12वीं पढ़े करनी आं। ते तुस ते पढ़ी लिखी ओ, तुस ते बड़े अच्छे आराम कन्नै करी सकदियां ओ। आहो, ते पैह्ला सानू इस चीज दा पता निं हा। जमीन अपनी ऐ? हां। एह् आखदे न कि जिंदी जमीन नेईं, ओह् बी करी सकदियां न। आहो, एह् किसे बी जगह तुसी ला सकदे ओ, जित्थै चंगा तुहानू लग्गे, किसे बी जगह लग सकदे न। तुस आई जाओ। बेटा, नाम केह् ऐ? मेरा नाम अनु ऐ। किन्नी तक पढ़ाई कीती ऐ? मैं ग्रेजुएशन आं। इत्थै आने मिगी बड़ा चंगा लग्गेआ, जेह्ड़ा कुछ सानू पता नहीं सी, ओह् बी पता चलेआ। और मैं ते एह् चाह्न्नी आं, अजकल ते नौकरियां बिल्कुल नहीं ऐ। ते असें गौरमेंट उप्पर आखने आं कि इन्नी एजुकेशन हो गई, इन्ने पढ़े लिखे लोक ऐ, बेरोजगार ऐ। उ'नें एह् नहीं सोचना चाहिदा कि सानू नौकरी मिलै, उ'नें एह् सोचना चाहिदा कि अस अपना कम्म करचै, ओह्दे नाल चार बंदे होर बढ़ाचै। जी, जी। मंगने आह्ले नहीं बनचै, देने वाले बनचै। कम्म देने आह्ले बनचै। हां जी। तो जेह्ड़ी तुसें इत्थै इन्ने दिन सिक्खेआ ते अच्छा लग्गा तुसें? हां जी, बड़ा चंगा लग्गेआ। असीं पढ़े लिखे सी, यूनिवर्सिटियां जन्ने आं, उत्थै जन्ने आं, सानू बड़ा इंदा, मैडमां दा, बीना मैम दा ते बड़ा धन्नवाद करने आं। असीं ते पैह्ले दिन असें डर गए सी कि साढ़ा नांऽ नहीं आएगा कि अस जम्मू दे आं, ते लेकिन इन्हां ने सानू जगह दित्ती। और मैं एह् बी आखनी आं, अस जैसे आखेआ ने मधुमक्खी पालन, और मैं जगह चाहिदियां होंदियां, ते लेकिन इ'नें सब्जियां मैं आखेआ, अस ओह् छत्त उप्पर बी बना सकने आं। उत्थै उसी पनीरी त्यार करियै अस बेची सकने आं। एह् जनानियां बी करी सकने आं कि कोई एह् निं आखे अस बेह्ले आं। दिक्खो, अग्गें अग्गें जनरेशन खुंबें दे बारे च बी दस्सेआ? हां जी, ओह् बी दस्सेआ। सब्जियां? हां जी, ओह् बी दस्सेआ। होर केह् केह् दस्सेआ? हां जी, उ'नें बड़ा कुछ, सब्जी, टमाटर, एह्, ओह्दे बारे च बी दस्सेआ। और इक गल्ल ते मिगी बड़ी बढ़िया इंदी लग्गी ऐ कि दिक्खो, लोग दौड़दे ऐ कम्म है कि पैसा ते बड़ा, जंक फूड इन्ना ते हो गया ना, अग्गें अग्गें पैसा ते बड़ा होगा, जमीन नहीं होनी साढ़े कोल, अनाज नहीं होना, अनाज नहीं मतलब शुद्ध चीज नहीं लब्भनी। हां जी, अनाज होना नहीं ते बमारियां तुसी दिक्खो, पैह्ले एह्दा जमाने मतलब तुस एह् कोई आर्गेनिक आह्ला इशारा ते नहीं करा दे कि आर्गेनिक पैदा करो, जैविक खेती आह्ला, ओह् बी सिक्खेआ? अग्गें आह्ली होर बी साढ़ी क्लासियां, अज्ज साढ़े 3 दिन दा टाइम सी, ओह् बड़ा सोह्ना हो गया, अग्गें दा टाइम बी बड़ा सोह्ना हो गया। घर जाइयै हून केह्ड़े कम्मा अ'ल्ल पौना तुसें? मधुमक्खी पालनी ऐ जां खुंबां लानियां न जां सब्जियां? अस ते जम्मू बिच रैह्ने, मैं ते चाह्न्नी सब्जियां न। अच्छा। हां जी, ना कोई मिलावट, ना कुछ। बहुत बहुत शुक्रिया। अगली एह् छोटी इक होर साढ़ी बच्ची ऐ, तुस आई जाओ। मेरा नाम मुस्कान है। हां, मुस्कान जी, केह्ड़ी जगह दा? एह् नगरोटा दी। अच्छा, तुसेंगी कैसा लग्गा? बहुत अच्छा लगा मेरे को। तुसें पढ़ाई कुत्थै कीती ऐ? 11th। आखदे न कि इक जेह्ड़ा पढ़ने लिखने कन्नै पता लग्गी जंदा सब। जी, जी। जेह्ड़ा किश इ'नें दिक्खेआ, समझ आई ऐ? बहुत अच्छा, समझ आ गई। एह् इक होर बच्ची ऐ साढ़े कन्नै। नांऽ दस्सो बेटा। मेरा नांऽ जैफी ऐ। केह्ड़ी जगह दा? जम्मू शैह्‌रै तो ही। अच्छा। हां जी। तो जम्मू शैह्‌र च अजकल आखदे न कि घरें दे बिच बी लफाफे लोकें एह्दे लाए दे होंदे न, मशरूम दे। बिल्कुल। पैह्ली बारी पता लग्गा इत्थै आइयै जां पैह्ले ही पता हा? वीडियोज़ बगैरा देखियां सी मैं ते, अच्छा, उत्थों पता लग्गेआ ही कि मशरूम दी खेती अजकल लफाफियां दे विच भी हो सकदी ऐ। हां जी। ते एह् बड़ा आसान कम्म ऐ, लोकें घरे अपने लगा सकदे ने मशरूम। एह् ते लागै घरा बिच गंगा जेह्ड़ा अपने शैह्‌रा च गै ट्रेनिंग लब्भी जानी। ट्रेनिंग जो इत्थै होए करदी ऐ, बहुत ही वधिया ट्रेनिंग, मतलब शुरुआत तो लैके एडवांस लेवल तक तुहानू एह् सिखानगे। ते मतलब बी कीपिंग, मधुमक्खी पालन, शैह्‌द किंज कड्ढना, ओहनू प्रोसेस किंज कराना, ओह् सब कुछ इन्हां ने शुरू तो लैके मतलब एडवांस लेवल तक इन्हां ने सिखाया ऐ। अच्छा। हां जी। ते होर कैह्दे च सखाया? एग्जॉटिक वेजिटेबल्स दे बारे च इन्हां ने सखाया, मशरूम दी खेती दे बारे च दस्सेआ। अगर आने आह्ले टाइम च तुसी बी कीपिंग दे नाल नाल होर बी बाकी चीजां तुसी नाल कट्ठे करना चांह्दे ओ इक्को ही जगह तो, ते तुसी अच्छे तरीके नाल कर सकदे ओ। चंगा लग्गा ना? बहुत वधिया। कम्म शुरू करना हुन? बिल्कुल, बिल्कुल। नंबर इक दूए दे सांझे कर लेने। बिल्कुल, बिल्कुल। केह् सनेहा देना चाहगे ओ जेह्ड़े तुहानू सुना करदे न, जेह्ड़े नेईं इत्थै पुज्जी सके? हां जी। जां जि'नेंगी नेईं इ'नें कम्में दा पता? तुसी जिन्नी जल्दी हो सके तुसी इस स्कीम नाल जुड़ो। अगर तुसी दूर ओ ते तुसी फोन दे द्वारा, अगर तुसी जम्मू दे कोल रैह्‌ण आह्ले ओ ते जरूर इद्धर आके तुसी विजिट करो। तुसी इक मतलब नजर मारो इस जगह दे, ते इद्धर दे जेह्ड़े सखान आह्ले उन्हां नाल गल्लबात करो, उन्हां नू पुच्छो कि आने आह्ले टाइम च वर्कशाप दी टाइमिंग जां की प्रोसीजर ऐ स्कीम दे नाल जुड़न दा। ते मैं विश्वास करनी ऐ कि जो इद्धर दा स्टाफ ऐ ओह् तुहाडी जरूर मदद करेगा। इत्थै अजकल महिलाएं बी कम्म करा दियां न मैह्कमे च। बिल्कुल, बिल्कुल जी। उन्हां दी बड़ी ज्यादा मदद रही ऐ साडी ट्रेनिंग प्रोसेस दे विच। उन्हां ने सानू बड़ा ही ज्यादा प्यार दित्ता ऐ, बड़ा ही ज्यादा फ्रेंडली नेचर सी उन्हां दा सखान दे लेई, बड़ा ही मजा आया उन्हां नाल कम्म करके। थुआढ़ा सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया। हां जी, सुनी जी गल्लबात जेह्ड़ी कीती दी असें मधुमक्खी दी जेह्ड़े एक्सपर्ट वीणा वजीर होर ते उं'दे कन्नै भाई महिला करसान जेह्ड़ियां सखलाई लै दियां हियां, जि'यां सिमरन, अनु ते मुस्कान। बिल्कुल। बड़ी चंगियां गल्लां कीतियां। और कीतियां महाराज, और बाकी जेह्ड़ियां महिलां एह् कार्यक्रम सुना करदियां न, उ'नेंगी बी चाहिदा कि इस बक्खी ध्यान देन, गौर कन्नै सुनन और इस उप्पर अमल बी करन। हां जी, बिल्कुल, अस आखदे गै रौह्‌ने आं कि भाई साढ़ी जेह्ड़ी महिला शक्ति ऐ, ओह् कुसै कोला घट्ट घट्ट नेईं ऐ। अजकल सारे क्षेत्रें च कम्म करा दियां न ते भाई अपना पैर जमारदियां बी हैन। बिल्कुल जी, बिल्कुल। ते आओ हून इक लोक गीत सनाने आं भ्राएं गी। जी। गाए दा ऐ जी सूरज सिंह होरें। चंगा जी। पल भर में जाना, में जाना, ओ जिंदे राती रेही जाना, रेही जाना, ओ जिंदे पल भर में जाना, में जाना, ओ जिंदे राती रेही जाना, रेही जाना, ओ जिंदे। हरपुर नूरपुर ठंडियां न छावां, हरपुर नूरपुर ठंडियां न छावां, हेठ कटोचें दा, हां, कटोचें दा ठाना ठाना, पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंद राती रेही जाना, रेही जाना, ओ जिंदे पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंदे। चिट्टे चिट्टे चौल ते एह् दुद्ध मांझा, चिट्टे चिट्टे चौल ते एह् दुद्ध मांझा, इ'यै कटोचें दा, हाय कटोचें दा खाना खाना, पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंदे राती रेही जाना, रेही जाना, ओ जिंदे पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंदे। रेशमी कुर्ता ते लट्ठे दा पजामा, रेशमी कुर्ता ते लट्ठे दा पजामा, इ'यै कटोचें दा, हाय कटोचें दा लाना लाना, पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंदे राती रेही जाना, रेही जाना, ओ जिंदे पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंदे राती रेही जाना, रेही जाना, ओ जिंदे पल भर बेही जाना, बेही जाना, ओ जिंदे। हां जी, सुनेआ जी लोकगीत जिसी, बिल्कुल, गाए दा हा सूरज सिंह होरें। हां, सूरज सिंह होरें गाए दा। और दिक्खो महाराज, भाई अपने अस बी गल्ल करने आं और माहिर बी अक्सर गल्ल चौकड़ी च करदे न जी कि देसी खादें दी ज्यादा बरतून करनी चाहिदी। जी। और दिक्खो महाराज, भाई रसैनी हैल जेह्ड़े न, उं'दी घट्ट कोला घट्ट बरतून करनी। बिल्कुल। और इन्नी गै करनी जिन्नी लोड़ होऐ। हां, जिन्नी माहिर दस्सन कन्नै। बस जी। हां जी, बिल्कुल। दिक्खो, करनी बी पौंदी ऐ, पर कोशिश करनी कि घट्ट तों घट्ट करनी। अगर देसी हैलें तुस बरतून करा 'रदे ओ ते भाई, फसल बी नरोई रौंह्दी ते खाने आह्ला मनुक्ख बी नरोआ रौंह्दा। नरोआ रौंह्दा। और महाराज भाई दिक्खो कि देसी हैला दी जेह्ड़ी सब्जी होऐ, जी, जेह्ड़ा अन्न होऐ, सुआद ओह्दे बक्खरा महाराज। बिल्कुल जी, बिल्कुल। ते हून समां बी होआ करदा। चलचै फ्ही। चंगा जी, जै हिंद जी। किसान वाणी प्रोग्राम दे प्रायोजक हे कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।